नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भली कार अमाया बिशारा सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बर। ईंदड़ ॿ ॾींहं मुल्की सियासत लाइ अहम वज़ीर आज़म इमरान ख़ान पाण सरगर्म थी वियो। वज़ीर आज़म जो क़ौमी असेंबली जे मेंबरनि सां मुलाक़ात जो फ़ैसिलो मुलाक़ात दौरान बेइतमादी रिथ वारनि ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। मुखालिफ़ धुर अॻवान शहबाज़ शरीफ़ ऐं ॿियनि जवाबदारनि ख़िलाफ़ मनी लॉन्ड्रिंग केस में अहम अॻभराई शहबाज़ शरीफ़ ऐं ॿियनि जवाबदारनि ते 25 मार्च ते फ़र्द जुर्म लागू थींदो। FIA मनी लॉन्ड्रिंग केस में लिखत में हुकुम जारी करे छॾियो। अमेरिकी सदर जो बाइडन चयो आहे त अमेरिकी फ़ौज खे यूक्रेन न उमाणींदासीं। नेटो जे हिक इंच जो मुकमिल ताक़त सां दिफ़ा कयो वेंदो। यूक्रेन में रूस सां जंग न कई वेंदी। नेटो ऐं रूस में तकरार जे नतीजे में 3 आलमी जंग थींदी। पाकिस्तान में कोरोना वायरस विघे 6 मरीज़ फौत फ़ौतुनि जो अंग 30,304 थी वियो। NCOC मूजिब 24 कलाकनि दौरान 571 नवां केस रिपोर्ट। मजमूई केसनि जो अंग 15,61,083 थी वियो। कोरोना वायरस जी हकारी शरह 1.54% रही। जनरल बाजवा मूंखे फज़ल रहमान खे डीज़ल चवण खां मना कयो आहे। बाजवा साहब मां न पर अवाम फज़ल रहमान जो नालो डीज़ल रखी छॾियो आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान जो वज़ीर में जलसे खे ख़िताब। आसिफ अली ज़रदारी शहबाज़ शरीफ़ ऐं मौलाना फज़ल रहमान खे हिकु भेरो ॿीहर तनक़ीद जो निशानो बणाईंदे वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो त 3 कुआ मुंहिंजो शिकार करण लाइ निकिता आहिनि। चवनि था फ़ौज खे ठीकु कंदासीं। छा धाड़ेलनि जो गुलदस्तो फ़ौज खे ठीकु कंदो? अॼु पाकिस्तान फ़ौज जे करे ई बचियल आहे। हिक बाल ते 3 विकेटूं कराईंदुसि। बेइतमादी जी रिथ ते वोटिंग दौरान डी चौक ते आवाम जो समुंड हलंदो। न्यूट्रल रुगो जानवर हूंदो आहे छो त जानवर में सुठे ऐं ख़राब जी तमीज़ नाहे हूंदी। इमरान ख़ान ज़ुबान खे लगाम ॾिए अपोज़िशन जी जवाबी वार्निंग। इलेक्शन कमीशन खां वज़ीर आज़म जी तक़रीरुनि ते पाबंदी लॻाइण जो मुतालबो। मौलाना फज़ल रहमान चयो आहे त रिथ पेश थियण बाद ही शख़्स कहिड़े मुंहं सां तक़रीर पियो करे। इलेक्शन कमीशन तक़रीरुनि ते पाबंदी लॻाए रिथ नाकाम थी त ॻाल्हि घिटियुनि ताईं पहुची वेंदी। शहबाज़ शरीफ़ बि वज़ीर आज़म खे वार्निंग ॾींदे चयो त इमरान ख़ान पंहिंजी ज़ुबान खे लगाम न ॾिनो त असां बि ख़ामोश न वेंदासीं। पोइ जॻ में मुंहुं ॾेखारण जहिड़ो न रहंदो। नओं कोट वेझो नारियुनि खे अगवा करण वारे मामले में अॻभराई DNA में ज़्यादती जी तस्दीक। हिकु नारी ऐं हिक नींगिरी सां इज्तिमाही ज़्यादती बाबति DNA रिपोर्ट अची वई। जवाबदार नवाब टंगड़ी ऐं गुलाम हैदर टंगड़ी जा जज़ा मुतासिर नारी जे जज़नि सां मैच थी विया। कोट जी वेझो ॻोठु मिठण फ़क़ीर कांदड़ो में पुराणी दुश्मनी तां नौजवान क़तल। ज़मीन ते सुतल नौजवान रशीद कांदड़ो खे हथियारबंदनि गोलियूं हणी क़तल कयो। टंडो बागो में तलाह रोड ते मोटरसाइकिल ऐं चिंची रिक्शा में टक्कर। हिकु ॼणो फौत, 6 ज़ख़्मी अस्पताल में। ऐं मेड़ में कोलाची मोरी वटियाणे जा तल हथियारबंदनि पारां नींगर ज़ामिन अली खे अगवा करण जी कोशिश। ॻोठाणनि पहुची नींगर खे अगवा थियण खां बचाए वरितो।